त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से हमारे नवा वीडियो में। तो संगवारी हो, हमारे गणेश जी 27 तारीख के आने वाला है, त ओकर तैयारी चलत है धूमधाम से। त आप मन ला तैयारी चलत है, ओला देखावत हूँ, बने रहा हमारे वीडियो में। त संगवारी हो, देख सकत हो, देवाल में पानी वानी मारा, ताकि वो गंदा गंदा दिखत हे, वो सब बाहर हो जाए। त संगवारी हो, देख सकत हो, यही जगह गणेश हमार चौक नंबर 1 के पास रखी, साफ सफाई चलत दनादन दनादन। ये बिलाटी हरे। संगवारी हो, देख सकत हो, ये पूरा पानी वानी से भरे रहिस, पूरा ट्रैक्टर में एती तेती खींच खाच के पूरा पानी साफ करिस हे, देख सकत हो। अरे दनादन चलत हे। का बिलाटी? काबर हंसत हस? तोर हंसे ल खात हूँ। अभी भाई काम करत त दिखही कैसे यार? काम करत ह त तैयार थोड़े दिखबे। अब अच्छा दिखे भैया, बने करे, सुज्झर राग ला दिखत हे। ये पूरा ला मही पोते हो अकेला संगवारी हो, देख सकते हो। अकेला ये मन फिलहाल ये मन अभी ऐसे अतका टाइम ला कुछ नहीं करत रहिस। ये आदमी ये कुछ नहीं करे। कोन कलर में ज्यादा दिखत संगवारी, तेन ला बताओ आप मन ह, तब फिर बता दे कलर का तो मही पोते हूँ बाहर। पूरा ले जाके वही साफ करे हमें, पूरा पानी वानी भरे रहिस, देख सकते हो। और यहाँ पास पूरा पानी वानी भरा रहिस हे। एल पोते भी मैं यहाँ अभी एक आग कर हंसनी पोते अभी कबर अंते चल दे रहे हैं तो। पोते हैं? पोते हैं? पोते ते का कर रहे हैं? मारा का रहे हैं? पोते हैं? पोते हैं? पोते हैं? संगवारी हो, देख सकत हो, अभी सामने में जो कलर लगे वो है थोड़ा सा लाइट मारत मस्त दिखत है। और जब यहाँ पास तोरन वोरन लग जही, अच्छा से सज धज जही, ओकर बाद आप मन ला देखाबो कि मस्त दिखही तेला। पानी डालना रहे तब नहीं लगा रहे। ये देख टोकनी हवय, इहू म का हे हवय। वो मन ला पोते रहितिन गा, टाइम नहीं थे करे। नीचे के सीढ़िया मन ला के। हम सादा पोथू भैया। सादा नहीं, यही में पोथू। बीच में। तब तक। मत, मत, मत कर। चिखला है दे मेरे को। मत कर, अशोक, भीख मत कर। करन देना। त संगवारी हो, मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।